थारी मातड़ ने मैं आज पूरी याद करिया। कद आवो तो, कद आवो तो, मंदिर री बात करिया, कद आवो तो। किसी भगत से कह के कान्हा काली टीकी लगवा ले। किसी भगत से कह के कान्हा काली टीकी लगवा ले। या फिर तुको लेतो लेऊं, या फिर तुको लेतो लेऊं, लूण राई आवाज कितना प्यारा है। अरे, अरे, कितना प्यारा है, सिंगार के लेऊं, तेरी नजर उतार कितना प्यारा है। सांवरिया तेरे भगतों को तेरी फिक्र, सांवरिया तेरे भगतों को तेरी फिक्र, कहीं लग ना जाए तुझे दुनिया की बुरी नजर, कहीं लग ना जाए तुझे दुनिया की बुरी नजर। मुकुट सिरमौर का, मेरे चितचोर का, मुकुट सिरमौर का, मेरे चितचोर का, धुन ना सरकार के, कुछ लहर कटार के, धुन ना सरकार के, कुछ लहर कटार के। मुकुट सिरमौर का, मेरे चितचोर का, धुन ना सरकार के, कुछ लहर कटार के, कुछ लहर कटार के, कुछ लहर कटार के। मुकुट सिरमौर का, मेरे चितचोर का। हाँ साहब, भळे कोनी कियो के मानुष हो तो भाई। बाहर वे जाई और इण प्रकार भगवान जो है आपरो रूप बतावे, भगवान री लीला। और संत महात्मा केवे के महाराज, भगवान उठे, राकेश जी, स्वागत है। भगवान उठे गलियां में फिरे, मथुरा की गलियों में घूम भी फिरे कि नहीं फिरे? उठे बे गोपियां, गोकुल गोकुल री गलियां में, ब्रज री गलियां में। अबार, आ देखो, अबार एक बाई है, हारो आई है। लार बैठी है, साड़ी पहरी। आपणी गांव री कोई बेन बेटियां आवे, हारो पीर और हाथे भाणियो वेवे। एन कठे गली में लेन जावे, जण नी केवे के आपणे बाई संतोष आई है, मीनाक्षी आई है, रेखा आई है, अब आई है जो अनीता आई है, इनो भाणियो है, इने चॉकलेट दिरो, अबार चॉकलेट तो देवां के नी देवां? कुरकुरा दिरो, क्यों अबार वर्तमान में चॉकलेट है, कुरकुरा है ही जाले, देखो बाई जी लिया बैठा है। लेकिन पुराणी टेम में चॉकलेट अन कुरकुरा खावण वास्ते कोनी हा। पुराणी टेम में माखण खाता, माखण। जण बे टाबर एड़ा वेता जको मुक्की ठोकता तो नारियल फोड़ काढ देता। और हमें जे टाबरां ने कियो वे तो, हाँ, धोवणा पड़े, बाल्टी भरिया पाणी। अबे ताकत कोनी री, क्यों बे माखण आलो, वो पुराणियो चोखो बढ़िया खाण कोनी। अबे तो ए कुरकुरा खावे, बिस्कुट खावे, मैगी खावे, चाउमीन खावे, हैं? डेयरी मिल्क चॉकलेट खावे। थाने कोई रे गांव में चाउमीन खायोड़ी है? आपने चाउमीन खायोड़ी काको जी? बा, लारे बैठा नहीं बड़ा करने बाबा, थाने चाउमीन खायोड़ी है? थाने खायोड़ी बेटा चाउमीन? मैं तो कहूँ थारा गांव में एड़ो कोई आदमी नहीं है जिने चाउमीन नहीं खायोड़ी है। अबार मैं नाव बताऊं जण के महाराज बलियो होई चाउमीन है। एक बार वेगी सा एड़ी के मैं नवा नवा जिण टाइम मारे ही है जको अब हाल बात काई कहूं। जण कियो घूमने हालो के। हाँ, माई घूमने गया बड़ा, जण मैं कियो अब जीमां काई, जण कियो होटल में चाउमीन खाऊंगी। जण मैं कियो खाड़ दां। वा होटल में गया परा सा चाउमीन जीमण, मैं कियो चाउमीन भले काई तो की चीज है, मैं होटल वाला ने पूछ्यो, मैं कि भाई कोई मैं बामणो हो, बामणा लायक तो है कि नहीं? हाँ महाराज, चाउमीन तो बामणा लायक की, की तकलीफ कोनी। वा सा बैठ गई एक बाटकी में टमाटर वालो रस ले रहा, मैं पीगा। और टमाटर वालो रस पियाण बाद में 5-7 मिनट बाद रे में आपां राखड़ी माथे जको हेवा बणावां नी सा, ए हेवा ने छमक्योड़ी, मैं पत्ता गोभी नेक्योड़ी, बाळियोड़ी, एन प्लेट में लान रखे ज्यूं कोई ब्यायोड़ी गाय मुंडा के बांटो लान रखे ज्यूं। और मैं बे तीन तीन बे अंग्रेज खावे जको कांटा वाला चिमचिया, चोकनिया, शिवजी रे काम पड़ियोड़ो। बे चोकनिया लान रख दी। जण मैं मन में विचार करियो के चाउमीन खाया हूं पहली साइड हेवा खाड़ता वेला। जो आपणे घरे तो राखड़ी माथे हेवा बणावे मां, जण भाई हेवा में घी न शक्कर नेकन खाड़े। ए शहर में अने शक्कर न घी हल्लो मिले कोनी, जको मिर्चा न टमाटर नेकियो की कोनी, हवाद तो है। वा सा वो आधो पूण पूण किलो हेवा है जको खाई ली। अबे बैठा मुंडो फूंचियोड़ा 5-10 मिनट विया ने बीने वेटर ने बुलायो। मैं कियो रे पछे बा चाउमीन लावे कनी? जण कियो भाई सा नवा नवा पनीजियोड़ा दिखो, जको हूं चेता ट्रोल वियोड़ा। मैं कियो क्यों रे? थने काई ठा पड़ी? जण कियो पछे अबार आ प्लेट भरियोड़ी, आधो पूण पूण किलो हुड़ी जको पछे आ काई? मैं कियो इने ज चाउमीन केवे काई के जण पछे चाउमीन काई गंगा जी हूं लावे है? अरे मैं कियो ए तो हेवा ही रे बेटा बाप। जण कियो ए आटा री हेवा है, जको थे राखड़ी रे माथे रांधन खावो जो घर में तो इने कहो भाई राखी री हेवा बणिया, और ए हेवा ने ज पत्ता गोभी नेकन धुंगारे, ग्वार पड़े ने धुंगारे ज्यूं। जो एने ज चाउमीन केवे। सोगन खाई हाथ में पाणी लियो के मिनख रो जायो हूं तो पाछो मोल कोनी खाऊं एने। ठीक है, कोई ब्याह शादी में देख लेवां। आ एड़ी चाउमीन खाई। जको कठी एड़ा ऊंधा फंस मत जाजो, ठा ई कोनी पड़े। आपां काई खावां ने काई नी खावां। आपणा बच्चा ने आपणे घर रो होकरो खाड़ो, माखण खाड़ो, घी खाड़ो, हीरो खाड़ो, लापसी बणाओ। जन्मदिन वे भाई रो, बेटी रो जन्मदिन वे जण लापसी बणाओ, हीरो बणाओ। तो की शरीर में ताकत तो आवे। बे केक खाड़ो, मुंडा माथे भले अलग चोपड़े केक ने। हाँ, संत महात्मा केवे महाराज, बेटा बाबा, थे ओ काई धंधो रुक रियो। कर दिया आपने। चलो कोई बात नहीं। संत महात्मा के महाराज करसन भगवान माखण रा शौकीन वेगा और गुजरियां रे घरे जावे और जकी गली में जावे, बा ई गुजरी करसन भगवान ने माखण करे। अब करसन भगवान रे घरे होदा भरिया, माखण री मटकियां भरी, लेकिन घर रो माखण चोखो नी लागे। एन गुजरियां रे घर रो माखण खावे जको तो खावे। आजकल चोरी करी काकी छाने ले लेन खावणो मजो घणो आवे। कई गुजरियां घरे जान ओळबो देवे, ओ यशोदा मैया, थारो बेटो आवे, मारी माखण खावे और मैं पाणी लेवणे जावां, पाणी लेवणे जावां, जणे कंकरिया से मटकी फोड़े, ओ तेरो नंदलाल रे कंकरिया से मटकी फोड़े। सुन री यशोदा मैया, सुन री यशोदा मैया, तेरो नंदलाल रे कंकरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे कंकरिया से मटकी फोड़े। नैनो कन्हैयो तेरो बड़ो उत्पाती, नैनो कन्हैयो तेरो बड़ो उत्पाती, संग में ग्वाल बाल बड़ा खुरपाती, संग में ग्वाल बाल बड़ा खुरपाती। कर दे डगरिया पे, कर दे डगरिया पे, चलना बुरा हाल रे, तेरो नंदलाल रे, तेरो नंदलाल रे, डगरिया से मटकी फोड़े। सुन री यशोदा मैया, सुन री यशोदा मैया, तेरो नंदलाल रे, डगरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे, डगरिया से मटकी फोड़े। छाछ दही को है बड़ो ही बैरी, छाछ दही को है बड़ो ही बैरी, डांट दिखाऊं आंख दिखाऊं केरी केरी, डांट दिखाऊं आंख दिखावे केरी केरी, छींके की मटकियां, छींके पे मटकियां रखी है संभाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े। सुन री यशोदा मैया, सुन री यशोदा मैया, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, कंकरिया लाल रे, क्या बात है राजेश भाई। मटकी फोड़े। माखन चुरावे ओ चोरी चोरी खावे, माखन चुरावे ओ तो चोरी चोरी आवे, आधो खावे ने आधो नीचे गिरावे, आधो खावे ने आधो नीचे गिरावे। हो हाय री दैया ऐसो, हाय री दैया ऐसो, करे ओ धमाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, करे धमाल रे, कंकरिया से मटकी फोड़े। सुन री यशोदा मैया, सुन री यशोदा मैया, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े, तेरो नंदलाल रे, कंकरिया से मटकी फोड़े। यशोदा तेरो नंदलाल है, ऐसो री यशोदा मैया तेरो नंदलाल रे। छुप छुप आई शाम लेके ग्वाल बाल है। छुप छुप आई शाम लेके ग्वाल बाल है। ऐसो री यशोदा मैया तेरो नंदलाल है। ऐसो री यशोदा मैया तेरो नंदलाल है। ऐसो री यशोदा मैया तेरो नंदलाल है। आज देखो, थारी बस्ती में भगवान रे 56 भोग लाग रियो और भाई, मारो जीव होरो को तुलसी कुण लायो? आ भली कोनी विचारी। बस तुलसी आ जावे नी, जाणे सब कुछ आ जावे। आज ऐसो भोग, 56 भोग जो आपणी बस्ती में लाग रियो है। अठीने केला, अठीने सेव, अठीने पपीता, अठीने नुकती, और लाडू, घेवर, चकिया, गुलाब जामुन। वाह, वाह, वाह। है, रामफलियां, काकड़ियां, ऋतु फल, खीचड़ो, खाटो, खिचिया, पापड़। मैं थोड़ी देर हूँ भजन हुणाऊंला, 56 भोग में कई कई आवे। मती रो। संत महात्मा केवे महाराज, कृष्ण भगवान माखन रो भोग लगावे और एक गुजरी जिनो नाम भूल गो। एक गुजरी प्रभावती नाम बिनो। बा जाय माता यशोदा ने ओलबो देवे, माँ, थारो बेटो आवे, माखन खावे जको आवे ने मटकियां फोड़ जावे ने बांदरा ने खाड़े। अरे रामायुग में हा बांदरा देवी अठे कठूं आयगा, जणे राम जी कियो बांदरा ने, कियो सीता मैया रा हरण में थे मारो अजको बड़ो सहयोग दियो, कृष्ण अवतार में आज जो माखन खाड़ खाड़ ने थाणो उतार करजो नी राखो। बांदरा ने माखन खाड़े, यशोदा मैया कियो देख प्रभावती मारा टाबर माथे झूठो इल्जाम लगावण री जरूरत कोनी। मारे घरे होदा भरिया, थारे चाहिए जी तो ले जा दे 15-20 किला। माखन माथे मने तू ओलबो दे। प्रभावती कियो माँ, मुंडा रे भर-भर ने खावे जो एक दिन पकड़ लान बताऊं, जण कियो हाँ पहले पकड़ लिया जण पछे ओलबो देजे, आज घणी ओलबा जरूरत कोनी। प्रभावती घरे गई, पतला पतला तार लाई, 40-25 घंटियां लाई और सीका रे माथे माखन ने लटकायो, घंटियां बांध दी। कियो हमें आई इन घंटी बांध नहीं पकड़ ले, उन पछे ने माखन ले जा। कृष्ण भगवान ने एक छोरो कियो, आज उठे मत हालजे, खतरो है। कृष्ण भगवान कियो, खतरो से नी खेले, वो खिलाड़ी क्या? या आ माने पकड़नी, आ चाल करे। हालो। कृष्ण भगवान तो दुनिया रा मालिक, बे घंटियां तो देखता ही कि मारो ठाकुर आयो है। कृष्ण भगवान आपरा रूप में प्रकट when घंटियां ने कियो, ए बाल गोपाल ने माखन खावे नी, जिते बाजगी तो मारो बोंडो कोई कोनी। कियो भगवान जो हुक्म ने जो कोनी। नी बोलिया में नौ गुणे माने काई तकलीफ है। कृष्ण भगवान रा जिता भी दोस्त है जाय पूण-पूण किलो, आध-आध किलो दाब-दाब ने माखन खायो ढोलियो। बेटी एक ही घंटी नी बाजी। कृष्ण भगवान ने विश्वास आयो गयो, कियो अपनो ठड़को हालतो है, कियो मानने तो है। अठीने बा प्रभावती लुकियोड़ी बे है, बालक माखन खायो, प्रभावती ने की लेण देण कोनी, बिन काना ने पकड़ दो। और कृष्ण भगवान है को लास्ट में जाए ने छींका माथे चढ़िया और माखन खाया, दो एक हुड़का लिया ने के घंटियां बैठी टन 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 बाजणी हरू हुई और बा प्रभावती आई जो पकड़ियो। कियो घणा दिन विया, उन्हें माथे चोपड़ियोड़ो माखन नाने रो आयोड़ो दिखे। मारो हैंग माखन खान थारी माँ के मारे होदा भरिया। थारे तो घणा ही होदा भरिया, पण इने मारो घड़ो ही मीठो लागे। अबे कृष्ण भगवान पकड़ी जान पसीनो आवणो हरू वियो, कियो आज माँ को। अबे प्रभावती कियो हाल थारे घरे, कियो कृष्ण भगवान, कियो प्रभावती, कृष्ण भगवान चंचला। कियो प्रभावती बारे ले जावे जो छोको, बारे चिमनो बा ऊबा है। घेवर बा ऊबा है। जको उगाड़े मुंडे जात घोड़ी लागे लग ऊंचो तो काढ, कियो काढ ल्यूं। अब गुजरां री लुगायां थोड़ो थंडा है, थोड़ो जाडो पेरे, 2.5 ठो। तो बा गूंटो काढ्यो के प्रभावती रो गूंटो थोड़ो भगवान हल्लो खेंच दियो। अब बाई ने दिखे नी, पगां ऊं ही हाले। कृष्ण भगवान रो हाथ पकड़ियो। आटू आपणे नाडी जिता के तळाव जिता गिया न कृष्ण भगवान कियो, आज अगर माँ कने झिलगा जणे कामड़ी मोटी ताजी कड़ी है। कीकर करां? कृष्ण भगवान जोग चोखा है। बी प्रभावती रो खुद रो ईज बींद है जको आवतो देखियो। भाई रे, एड़ी एड़ी डाढी, एड़ी मूंछां, रेडी रेड। कृष्ण भगवान ने चावतो अणूतो ही। दूजोड़ो हाथ कियो, मामूड़ा आ जकी बात कर कियो, मैं कई करूं? के तू मारे हाथे बोल बोल, मैं बाकी मैं कर लूं। कृष्ण भगवान होले बोलिया, ये प्रभावती काकी, कि अबे मीठो मीठो मत बोल काकी बड़ी, हमें तो तू कूटी थी। कियो तू छो कूटावती पण थारे नी ओळबो आ सके के कई। कियो थारो हाथ है तो मारो हाथ है पतलो, काईणो पड़गो, तो मारी माँ रो ओळबो आ जाला, उल्टी गला में आ जाला, तू मने ले जा, पण इतो काम कर तू, ओ डावो छोड़ दे, जीमणो पकड़ ले। प्रभावती जाणियो आगे बढ़नो, नेनो टाबर ने गला में गलबूचियो आई, के लाला के अचीलो पकड़ाई दे। अटला चक्कर में इने खुद रा बींद रो हाथ पकड़ा हाडी बारे कर। अबे बा खुद रो बींद रो हाथ पकड़िया, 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 पकड़िया बेवे। मोहल्ला रा लोग हंसे पर कोई केवे नी के आ अपणे गांव में औरतां में संस्कार है, हाल आपणा पति रो आ यूं सार्वजनिक रूप में भाषा ही नी करे। अबे बा पूगी यशोदा मैया रा आंगणा में। कृष्ण भगवान तो लारला गेट हूं जाय ऊपरे डागला माथे फर्स्ट क्लास कमरा में पहुंच।